भगवानाबो बे हादान ओनसोलाव न' लुफैयोबा भगवाननि न'खौबो सिफायगोननो फेरेंगाया भगवाना न' लुयोना मालाय नुयो नोंसिनिफ्राय दादगारियाव भगवाना ईश्वरा न' বাইদেউ আপোনালোকৰ फेरेंगा ভগৱানকো वार्निं দিছে ভগৱানে যদি আহি পেলে ঘৰ খাজে इलेक्शननि गान नङाबा एकदम मोजां बोथोर नङाबा बे जंखायदावखौ होलै नङा होमबा बेफोरनो बिसोर खननायब्रा गाना जंखायदाव रायज्लायदाव बास होनांगोन बेफोर गानखौ खननांगौ नङा होमबा इलेक्शननि गान नांलाया हायोबा होनांगोन दे जायखिया मोजां होदो होमब्ला मोजां मोनो नङा होमबा इलेक्शननि नांलाया मोसाजानाय गान जाबानो जायो रंजाजानाय दे होथार हा जाफायो आंना हेलो सेप्टेम्बर माहर लास्ट फाले हब सबे जाने तो এই সমষ্টিত 14 নম্বৰ চিৰাং দুৱাৰ সমষ্টি হিচাপে বিপিএফ দলৰ পৰা কোন খেলিব বিপিএফ দলৰ পৰা কোন খেলিব বিপিএফ দলৰ পৰা এই হাগ্রামা খেলিব হাগ্রামা মহিলারি জিন্দাবাদ হাগ্রামা মহিলারি জিন্দাবাদ হাগ্রামা মহিলারি লং লিভ হাগ্রামা মহিলারি লং লিভ হাগ্রামা মহিলারি জিন্দাবাদ হাগ্রামা মহিলারি জিন্দাবাদ হাগ্রামা মহিলারি জিন্দাবাদ এতিয়া নাই फेरेंगा और खाम्फा कोट गल जगह विचारि आछे मैं आहिम बुली কৈছে ना एटा खाम्फाओ नेखिलिब फेरेंगाओ याद नेखिलिब कोट फलाय आछे फेरेंगा कोट खेला याते खेलिब लागे फेरेंगा ठेकसे हाराय दि मैं जेतु फेरेंगार जेतु अत्याचार एतो आमी बहुत दिनर परा हुनि आछो सह्य करिब नोवारा निचिना এই সমষ্টিত অত্যাচার করে আছে সকল জাতি জনগোষ্ঠীর উপর বিরাট অত্যাচার বড় সকলক ঘর ভাঙাই দিয়া তখন এই অঞ্চলের যিমান জঙ্গল কাটিছে এই ফেরেঙ্গাই কাটিছে জানো আমি জঙ্গল दंफांखौ मा होनोमोनलाय हासारि गस खाथियाव दिया तो फेरेंगाय बे निजे मानु पठाइब गस खाथिबोलै आधा रास्ताते माने धरिब आरो पिছত सालान এনেকুৱা কৰি আছে फेरेंगाহে गस खाथि আছে नंगौना नङा হয় ना नय फेरेंगायानो दंफांखौ दानहैयो फेरेंगायानो सिज खालामो आरो फेरेंगायानो फानफिनो गासिबो बेनोजोब बिनि बे अत्याचारखौ जोंनो नायनो बाबाय उपाय गैया बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जोंनि बिपिएफ हान्जाया उद्धार खालामनाया जोंहा बयहाबो दायित्व दं
बे हिसाबैनो आङो दिनै खाम्फायाथ' खाम्फा बे गुलिमार माथो बे बहा थांथों बेथ' सावके आरो फेरेंगा गेलेबा हांगौ नुगासिनो नुथारो आङो बहा खारनो नागिरदों बे गेलेबा हांथारगौलै दोखो दोखो फेजेनथारनांगौ 100% फेजेनगोन बे फेरेंगाखौ खेलक এই फेरेंगाय गोरखार উপৰত जितु अत्याचार आदिवासीर উপৰত जितु अत्याचार বা আমাৰ কোচ ৰাজবংশী আছে নাথ যোগী আছে সূত্ৰধৰ আছে গোর্খা সকল আছে বড়ো সকল আছে সব জাতিৰ উপৰতে অত্যাচার বেশি হৈ আছে এই সমষ্টিত এই फेरेंगा সমষ্টি বিচাৰি আছে বুলি মই শুনিছো ক'ত যাব যাওকচোন ক'ত যাব বহা নাগাरनानै समष्टि नागिरनानै थांगासिनो दं बेयाव बहा समष्टि नागिरदों गेलेनो होननानै मानो खारखो नोंहा जुदि साहस दंबा बेहायनो गेले फेरेंगा जों सानैजों जागोन